बायड़ म्हाने आवे। मैं अमली हरि नाम री ओ बायड़ म्हाने आवे। और अमल का क्या करूं रे, और अमल का क्या करूं, वो चढ़ने उतर जावे, चढ़ने उतर जा। पणहारी पाणी भरे रे, सिर पर भार उठावे। पणहारी पाणी भरे रे, सिर पर भार उठावे। हंस हंसी बोले ताली देवे, हंस हंसी बोले रे ताली देवे, गागर फूटन जावे, गागर फूटन जा। मैं अमली हरि नाम री रे, बायड़ म्हाने आवे। और अमल का क्या करूं रे, और अमल का क्या करूं, वो चढ़ने उतर जावे, चढ़ने उतर जा। पपयो पीव करे रे, हरीश हेत लगावे। पपयो पीव पीव करे वो, हर्षे हेत लगावे। जब बरसे तब पीवसी रे, जब बरसे तब पीवसी वो, पड़ियो नीर नी बावे, पड़ियो नीर नी। मैं अमली हरि नाम री रे, बायड़ म्हाने आवे, बायड़ म्हाने आ। और अमल का क्या करूं रे, और अमल का क्या करूं, वो चढ़ने उतर जावे, चढ़ने उतर जा। बरत चढ़ी वा नटनी नाचे, नटवो ढोल बजावे। बरत चढ़ी बा नटनी नाचे, नटवो ढोल बजावे। जिनकी सुरत लगी निज डोर में, ज्यांरी सुरती लगी निज डोर में, ईश्वर पार लगावे, ईश्वर पार लगा। मैं अमली हरि नाम री, बायड़ म्हाने आवे। और अमल का क्या करूं रे, और अमल का क्या करूं, चढ़ने उतर जावे, चढ़ने उतर जा। अनड़ भवे आकाश में रे, अनड़ भावे आकाश में वो धरती ना पाँव मेले, धरती पाँव नी मेले। ज्यांरी इच्छा पूरे रे सांवरियो, जिनकी इच्छा पूरे सांवरो, ईश्वर चुण चुगावे, ईश्वर। मैं अमली हर नाम री रे, बायड़ म्हाने आवे, बायड़। और अमल का क्या करूं रे, और अमल का क्या करूं, वो चढ़न उतर जावे, चढ़न उतर जावे। मदचखिया मन मस्त भया रे, वाने कछु नी भावे। मदचखिया मन मस्त भया रे, वाने कछु नी भावे। अटले अमल हरि नाम है रे, अटले अमल हरि नाम है रे, जस मीरा बाई गावे, जस मीरा बाई गावे। मैं अमली हरि नाम री रे, बायड़ म्हाने आवे। और अमल का क्या करूं रे, और अमल रो क्या करूं रे, चढ़न उतर जावे, चढ़न उतर जावे। सतगुरुदेव की, सर्वे संत महात्मा की। मैं अमली निज नाम री। मीराबाई कहवे कि मने जो नाम रो नशो है, जका मिनखा ने आदत पड़ जावे राम राम करने री, कैसी बात है, सोना में सुगंध है, बहुत बढ़िया बात है। उठता बैठता जागता सोवता हर टाइम परमात्मा रो, साहिब रो, राम जी रो चिंतन चलतो रहे, आत्मा रो मायने सुमरण वेतो रहे। पुरानी टाइम रे मायने बावड़ी सूं, तालाब सूं पानी लावने री वास्ते अपनी माताएं बहनाएं जाती, जवान बहुआं बेटियां, एक बर्तन पीतल रो, तांबा रो, उनके ऊपर फेर, उनके ऊपर फेर, तीसरी चरी छोटी, चौथो उनके ऊपर फेर कलशो वेतो। इतना पानी रा बर्तन। और वे औरतां सब पनारियां पानी ने सामी मिलती, बहुत बड़ा सुगन मानता, मिनख वाने हाथ जोड़ता। राजा महाराजा भी सोचता कि आज अपनो काम सफल रहे, पनियारियां पानी लेना आई। साधु संतों री जमात जीमती, गायां पीवती और पानी री पनियारियां, इस प्रकार से इनो सुगन मान्यो जाए। तो वे इस तरह से पानी री जो वो बोलती चालती, जमीन ऊंची नीची आवती और इस तरह से वे आपस में ताली भी बजावती, हाथ भी मिला लेती, लेकिन बस सुरती जो घड़ा में इस तरह से रखती, इन वास्ते वो बेड़ो पड़तो नहीं, नीचे लेना आ जाती, पानी घरे लाने उतारती। इनी तरह से अपनी सुरती है और ऐसे समभाव में अपना विचार है जका ऊंचे रहे। पपोया पक्षी, पपोया पण तजे नहीं, तजे तो तन बेकाज, पण छूटे, तन छूटे तो कुछ नहीं, पण छूटा रो लाज। वो पपोयो पक्षी सोचे कि मारो शरीर छूट जाए तो ठीक है, कोई बात नहीं, लेकिन मारो जो पण है धरती माथे पड़ियो, पानी नहीं पियो। जणा गनहर बरसे आय कर, देख पपोया चाव, जन धरिया सतगुरु चवे, देख मांयलो भाव। पपोया ने ज्यादा प्यास लगे, जणे वो पड़ियो पाणी पीवे कोनी, वहां तो बरसात आवे और बरसात री बा बूंदां रो पाणी वो पपोयो पीवे। ऐसो उणो पण वे। तो मीराबाई जी ने कहा कि ये अनल पक्षी होता है, वो आकाश में रहता है और इतना बड़ा पक्षी होता है वो कि दो चार हाथी वे, इतो बड़ो पक्षी है वो, आकाश में रहे। उणने भी चूण चुगावे। इजगर आगो पाछो नहीं वे, उणने भी चूण चुगावे। कई धरती में रेवे, कई धरती के ऊपर रेवे, कई आकाश में रेवे, कठे कठे रेवे। जका ने पो फाटी पीळी भई जागी जुआं जूण, कबीर साहिब सबको देते चून सोहणा चून। सब ने घटधारी जितना भी आत्मा है उणां ने भोजन मिले सब, कोई भूखा नहीं रहे, सबां ने साहिब देवे। तो मीरा जी ने कहा कि इसी प्रकार से मेरा जो आपरी जीवनी, आपरो जो भाव है, जो बतायो कि जिस तरह से किसी आदमी को नशा अमल लिया बिना जक नहीं पड़े, इणी तरह से मने नाम कोई छोड़ावे या ये भक्ति रा संस्कार म्हारा एड़ा है, इण वास्ते इण नशा रे मायने मैं सदा सदा आनंद मना रही हूँ और मेरे परमात्मा भगवान की मैं इस प्रकार से सेवक हूँ। तो इस तरह संत महात्मा ने अनेक भांति सूं अपणे मन ने समझावणे रे वास्ते महापुरुषों री बाणी है, समझाया गया है। तो इसी प्रकार से समझ लेकर के अपनो जीव रो कल्याण करनो चाहिए। सतगुरु कबीर साहिब की जय, दाता श्री बलराम जी महाराज की जय, अनंत कोटि संत महात्मा की जय। नमो नमो गुरुदेव जी, नमो कबीर सा किरपाल, नमो संत शरणागति, सकल पाप भए चाल। आछा दिन पाछा गया, किया न हरि से हेल। अब पछताया क्या होए, जब चिड़िया चुग गई खेल। पेला क्यों न करी रखवाली, थारो चिड़िया चुग गए खेत। पेला क्यों न करी रखवाली, थारो चिड़िया चुग गए खेत। ए चिड़िया भवसागर री है, राती पीली सफेद। ए चिड़िया भवसागर री है, राती पीली सफेद। बंदा राती पीली सफेद। बोलण में तो मीठी बोले, बोलण में तो मीठी बोले, जग अपनो कर लेत। पेला क्यों न करी रखवाली, थारो चिड़िया चुग गए। पेला क्यों न करी रखवाली, थारो चिड़िया चुग गए। ए चिड़िया है बड़ी ठगोरी, चुग गई पूरो खेत। मिलियो, कर ले हरि सूं हेत। मानुष जन्म मुश्किल से मिलियो, कर ले हरि जी सूं हेत, बंदा कर ले हरि जी सूं हेत। केवे कबीर सा सुन भाई संतो, केवे कबीर सा सुन भाई संतो, अब तो मूरख चेत, पहला क्यों न करे रखवाली, थारो चिड़िया चुग गई खेत। पहला क्यों न करे रखवाली, थारो चिड़िया चुग गई खेत। सतगुरु कबीर साहब की जय। दाता श्री बोलाराम जी महाराज की। पहला क्यों न करी रखवाली, थारो चिड़िया चुग गई खेत। ए चिड़िया भवसागर री है, राती पीली सफेद। बोलण में तो मीठी लागे, चुग गई पूरो खेत। पहला क्यों नी करी रखवाली, थारो चिड़िया चुग गई खेत। ए चिड़िया तो बड़ी ठगोरी, चुग गई पूरो खेत। हीरा चुग गई, मोती चुग गई, लारी राखी रेत। पहला क्यों नी करी रखवाली, थारो चिड़िया चुग गई खेत। काला ऊपर धोला आया, आ गया बाल सफेद। गई जवानी आयो बुढ़ापो, अब तो मूरख चेत। पहला क्यों नी करी रखवाली, थारो चिड़िया चुग गई खेत। मानुष जन्म मुश्किल से मिलियो, कर ले हरि सूं हेत। केवे कबीर सा सुन भाई संतो, अब तो मूरख चेत। पहला क्यों नी करी रखवाली, थारो चिड़िया चुग गई खेत। सतगुरु कबीर साहब की जय। सब चला चली का खेला, दुनिया में दो दिन रा मेला। सब चला चली का खेला, दुनिया में दो दिन रा मेला। कोई चला गया, कोई जावे, कोई गठड़ी बांध सिधावे। कोई चला गया, कोई जावे, कोई गठड़ी बांध सिधावे। कोई खड़ा त्यार अकेला, कोई खड़ा त्यार अकेला, दुनिया में दो दिन रा मेला। सब चला चली का खेला, दुनिया में दो दिन रा मेला। सब चला चली का खेला, दुनिया में दो दिन रा मेला। सुते नर मात पितु भाई, कोई अंत सहाय। सतगुरु कबीर साहेब की जय। दाता श्री बलराम जी महाराज की। दो दिन का मेला सब चला चली राखेला। मेला में आपां लोग आवां, कोई देवण वास्ते न कोई लेवण वास्ते, इण संसार रे मांयने आया, वही काम अठे करां। जैसे गुवाळ अपणे गांव रे मांयने गायां ने लेन जावतो, जणा वो गुवाळ समझतो कि मैं 100-200 गायां रो धणी हूँ, दिन भर गायां चराऊं। तो वो लाठी लियोड़ी और अपणे खेतां रे मांयने वो गुवाळ गायां चरावतो। शाम रा वे गायां आपरी जिण घरां री है वे घरां में चली जाती और वो लकड़ी लेन आपरे घरे ही जातो। एक ही गाय ऊनी नहीं। इणी तरह से आपणो जीवन में भी कोई अपणा नहीं, आपां किसी का भी नहीं। और वो दो दिन रो मेलो हुयो है, संसार में आया हां, इण वास्ते आपरा माता पिता री आशीर्वाद रखो, उन्हांने सुखी रखो, सासू ससुरों ने, आप सुखी वेवो और गुरुजनों री शिक्षा लेवो और सेवा करो, सुकृत करो। जीवन में मनुष्य जन्म में अच्छी करनी करने के लिए इस मेला में आया हो, तो इस मेला में सौदो कर लो, ऐसो मौको फिर बार बार नहीं मिलेगा। तो संत महात्मा ने कहा, ये मानव जन्म का अवसर बड़ा अच्छा मिला है। भजन बिना बावरा तू नहीं रासो जनम गमायो रे, भजन बिना बावरा। साधु ने कह्यो सत री संगत में ना कोई हरि को आयो। कबहूँ न कह्यो सत री संगत में ना कोई हरि गुण गायो। पाछा पाछ मरियो बैल की ताई, पाछा पाछ तो बैल की ताई, सोई रे ते उठे खायो रे, भजन बिना बावरा तू नहीं रासो जनम गमायो रे, भजन बिना। ओ संसार फूल संवल रो जुओ देख लुभायो, ओ संसार फूल संवल रो जुओ देख लुभायो। म्हारी चांच निकल गई रूई, म्हारी चांच के रोजे धुन धुन पिछतायो, पिछतायो। ओ संसार माया रो लोभी, ओ संसार माया रो लोभी, ममता मेलो चुणायो। ओ संसार माया रो लोभी, ममता चुणायो। के कबीर सा सुण भाई संता, के कबीर सुण भाई संता, हाथ कछु न आयो रे, भजन बिना बावरा तू नहीं रासो जनम गमायो रे, भजन बावरा। बोले सतगुरु कबीर साहेब की, भोला राम जी महाराज की, कमडी राम जी महाराज की, हेमा राम जी महाराज की, मात पिता गुरुदेव महाराज की। ले झोली ने मांगण लागो, देवण वाळो तू ही तू, देवण वाळो तू ही तू। कैसो खेल रचायो मेरे दाता, जहाँ देखूं मैं तू ही तू, जहाँ देखूं मैं तू ही तू। कैसी भूल जगत में डारी, कैसी वो भूल जगत में डारी, साबित करता तू ही तू, साबित करता तू ही तू। कीड़ी में तू नैनो है, हाथी में वो तू ही तू। कीड़ी में वो नैनो है रे, हाथी में वो तू तू ही तू। बरणे मावत ने ऊपर बैठो, बरणी मावत ने ऊपर बैठो, हाँकण वालो तू ही तू, हाँकण वालो तू ही तू। कैसो खेल बणायो मेरे दाता, जहाँ देखूं मैं तू ही तू। कैसो खेल रचायो मेरे दाता, जहाँ देखूं मैं तू ही तू। कैसी वो भूल जगत में डारी, कैसी भूल जगत में डारी, साबित करता तू ही तू, साबित करता तू ही तू। साहूकारां में साहूकार है, चोरां में वो तू ही तू, चोरां में वो तू ही तू। कर चोरी ने भागण लागो, कर चोरी ने भागण लागो, पकड़ण वालो तू ही तू, पकड़ण वालो तू ही तू। कैसो खेल बणायो मेरे दाता, जहाँ देखूं मैं तू ही तू। कैसो खेल बणायो मेरे दाता, जहाँ देखूं मैं तू ही तू। कैसी भूल जगत में डारी, कैसी वो भूल जगत में डारी, साबित करता तू ही तू, साबित करता तू ही तू। मालिक में मालिक बण बैठो, नौकर चाकर तू ही तू। मालिक में मालिक बण बैठो, नौकर चाकर तू ही तू। कहे कबीर तू गुरु बण बैठो, कहे कबीर तू गुरु बण बैठो, चेला में वो तू ही तू, चेला में वो तू ही तू। कैसो खेल रचायो मेरे दाता, जहाँ देखूं मैं तू ही तू। कैसो खेल बणायो मेरे दाता, जहाँ देखूं मैं तू ही तू। कैसी वो भूल जगत में डारी, कैसी भूल जगत में डारी, साबित करता तू ही तू, साबित करता तू ही तू, साबित करता तू ही तू। सतगुरुदेव की। जहाँ देखूं जहाँ तू ही तू, जहाँ देखूं जहाँ साहिबा, सब में नूर तुम्हारा। जो लागा थारे नाम में उन घट को बलिहारा। है ना, सबां रे मांयने आत्मा परमात्मा है, लेकिन भजन में लागा है और आत्मा ने समझ रहा है, ऐसा विवेक है, ऐड़ा विचार है, उण घट ने बलिहारी है जो आपरे मांयने प्रगट कर लिया, उन्हें समझ लिया। एक साधु महात्मा रास्ते रास्ते जा रहे थे अपनी मारवाड़ जैड़ी धरती में, और खेतों में मतीरा, काकड़ियाँ, वो सब पके हुए थे। तो उस खेत के अंदर से कोई लोग छाने छाने भी ले जा रहे थे। तो उस खेत के मालिक ने सोचा है कि चोरियां करने ले जा रिया है लोग, थोड़ा निंग राखो। तो जैसे ही वो खेती जो इस तरह से अब 10-15 दिनों से उन खेती के अंवेरी होने वाली है, तो उस खेती के अंदर में मतीरे और काकड़ी ये फल थे। तो कोई रास्ते में बहते बहते ही जैसे ही छिप करके मायने घुस जाता और वो ले जाते। वो महात्मा री इच्छा हुई कि रास्ता है, रास्ता छोड़ करके और खेत में थोड़ा सा उतर करके लघु शंका करनी। महात्मा अपना थैला रखा और वो पानी उन तूंबी में था, वो भी वहां रखे और वो ऐसे ही खेत में उतरे तो वो खेत रा मालक सोचे कि वो चोर आया है और मतीरा ले जावा। वो दौड़ियो उठूं, भळे जातो रे, पकड़नो ही नहीं। तो जैसे ही वे महाराज बैठा और वो लारूं आयो जको माथा में दी जोर री, माथा रे माथे। महाराज बठे ही गुड़ गया। दूसरो खेत वालो भी देख रह्यो तो महाराज। तो उन्होंने हावळ देखा तो सोचा रे तो साधु है, लोग कई साधु ने मार काढ़ियो। और अब वो डरियो, वो तो पाछो भागियो। और वो पाड़ोसी थो जो वो बठे आयो और वे महाराज रे माथा में लागी, थोड़ो खून भी आयगी। महाराज ने बैठा करिया और उण खेत हूँ थोड़ा बारे पाछो आपरो थैलो भी जो पड़ियो उठे लाया। वो भला आदमी था, उन्होंने सोचा कि महाराज रे लागी, ज्यादा बोलीजे भी कोनी और इण वास्ते जल्दी आपरी गाड़ी लायो और बैठाई गाड़ी में, अस्पताल में ले गयो। और डॉक्टर लोगों ने, मिनखां ने कह्यो कि महात्मा है और वो खेत वाला ने इण तरह से चोर रे भरसे एने दे दी और इणी इलाज करो। इलाज करियो। अब वो सुबेरे 10-11 बजे लागी, रात री 10-11 बजे तक ने महाराज ने पाछो चेतो हुयो जणा उन्होंने देखे वो खीचड़ी लायो है, दूध लायो है और महाराज ने हाथों खिला रियो है। महाराज उणने सामने देखे, तू ही तो होटा री धी, तू ही तो होटा री धी और अब दूध ने खीचड़ी खिलावे। वो के अन्नदाता, मैं कोनी। अरे तू हो, तू रो तू हो। तो नहीं अन्नदाता, वो पाड़ोसी हो। हाँ, तू, हाँ, तू हो, मैं जाणूं तने। है ना? तो महाराज रो कहवणा रो मतलब के भगवान तू ही तो होटा री दिरावे और तू ही खीचड़ी खवावे और तू है सब रे मायने और आ थारी लीला है। ऐसा वणा ज्ञानी महापुरुषों रा विचार था। तो इसी तरह से कबीर साहब ने कहा कि संसार में जठीने देखूं, जठीने तू ही तू है, थारे बिना कोई खाली नहीं है। ये अपन लोग जो मतलब आपां रो भलो क्यों नहीं वे रियो है, ये अपने गलती है, है ना? मीरा जी ने कहा कि दुबध्या में साहिब नहीं दरसे हियो हारो रे, दुबध्या मेटो ज्ञान प्रकाशे वे उजियारो रे। ए जका मतलब महात्मा विया या जका धर्मात्मा नर नारी विया, बे मतलब आगला गुना मेरा माफी करो, सुणज्यो सिरजनहारा, फेर करूं तो मारज्यो, मैं हूं गुलाम तुम्हारा। आपां यूं सुणता भी जावां न कहता ही जावां न गलती करता जावां जणा ओ एक मूर्खपणो है आपणो, अकल नहीं है, ज्ञान नहीं है। नहीं, कहो ज्यों रहो और इस प्रकार से सुणो, जैसे उण बात ने समझ करके वैसे समझो उस बात को। नहीं तो आपणा कई जन्म बीत गया और बीत जाएगा। ऐसा विचार बनाओ, चाहे हम साधु हैं, चाहे आप बहन भाई हो। इस प्रकार से जहाँ बहू और सासू में दुबध्या होगी या भौजाई नणद में होगी या मतलब घराधणी और आदमी में होगी कि या चेला गुरुजी में होगी, तो दुबध्या में तो नहीं तो बठे माला फिरे और दुर्मति रे मायने हावळ बोलीजे नहीं और इणी तरह हकरी बात करे तो वे लखण देखे, ए तो एड़ा। जणा वाने ही वे दिखे, वे ने ही वे दिखे। इण वास्ते समभाव आया बिना और ऐसो विचार आया बिना, इसलिए दूसरा को नहीं सुधारना है, अपने को सुधारना है। दूसरा रा अवगुण नहीं देखना है, अपना अवगुण देखना है और दूसरा ने आत्मा सो परमात्मा मानना है। म्हारे मायने आत्मा परमात्मा री है, वैसे सब रे मायने है, ऐसा मतलब विचार करके सोचना है। एड़ो विवेक करनो है और एड़ी दृष्टि आएगी जब समदृष्टि और तृष्णा त्यागी पर सिरी जाणे माता, जीभ्या थकां अस्त नहीं बोले, पर धन ले नहीं हाथां। सकल लोक में सब हूँ बंदे, किनी बात करे तो बढ़िया करे और किनी करे तो अच्छी करे और कुछ करे तो अच्छा करे, बुरा नहीं करे। सकल लोक में सब हूँ बंदे, निंदा करे न कीनी, काच बाच मन नेछल राखे, धिन धिन जरनी तेनी। लंगोट रा पक्का रे, जबान रा पक्का रे, और मन नेछल, मन नेछल, चंचल मन नहीं, मन में नेछो ऐसो। मीरा ने जहर पिया तो मीरा ने नेछो, है ना? ऐसे गोपीचंद राजा भरतरी था तो राज छोड़िया तो ऐसो नेछो उणां रे हो। धन्ना जी, पीपा जी, सेना जी, कबीर साहब, दादू महाराज, नानक साहब, महापुरुषों रे वैसो नेछो थो। कोई सोचे कि भक्ति करे नी जका में बड़ो दुख पड़िया करे, है ना? नहीं, नहीं, प्रारब्ध पहली बना, पीछे रचा शरीर। जैसा जिनका, चाहे साधु है, चाहे गृहस्थी है, आपरा प्रारब्धा में जैसा है वैसा होगा। कोई भक्ति करना हूँ दुख नहीं पड़े और नहीं करना हूँ दुख नहीं पड़े। दुख तो आपरा प्रारब्धां में जो आणो है, वे मारवाड़ री केवत है कि पुराणी टाइम गायां रे वास्ते पंचावा देता चारा रा, कठेई केवे कराई देता, कराई तो बा गोल गोल देता और पंचावा वेता तो एक ठेठ उठूं लगा ने अठ तक जाट गूजरों रे धन बीत गायां वेती मिनखां रे आपणा बडेरां ने जणा, वे बैल और गायां रे चारा रा जमानो वेतो जणा वे देता तो उणमें ही गवार री फलकटी डाल देता, उणमें ही डूरो डाल देता, उण मांयने ही एक पड़दा में एक पूलो दे, चार पूला दे ने ऊपरे भळे खाखलो भी डाल देता और बढ़िया चारो भी उसमें डाल देता और थोड़ो सो एड़ो ही पेट भराई करे जेड़ो चारो भी समय माथे काम आवतो। इण वास्ते भाई पंचावा वाळा थर जेड़ा मांयने दियोड़ा बेड़ा निकलता। इण वास्ते आपणो शरीर बण्यो उण दिन है जो आपणा शरीर प्रारब्ध बण्या है। इण वास्ते वो सुख दुख आणो है जको आएगा, नहीं आणो जको नहीं आएगा। इसलिए भक्ति करना में भी डरो नहीं, और नहीं करोला तो आगे कमाई नहीं वेला, अठे दियोड़ो बठे मिलेला, लेणो हाथों हाथ रो, है ना। मात पिता री सेवा कर लो, तीर्थ गंगा मात रो। इसलिए आपके जो आपरी कमाई आपरे आडी आवेला। कबीर कमाई का आपरी कदे निष्फल जाय, 100 कोसां पीछे धरे मिले अगाऊ आय। आदमी थोड़ो व्यापार करियो ने बहुत बड़ो फायदो वे गयो। आदमी रो पुण्य है, पुण्य सूं लक्ष्मी मिलिया करे। तन पवित्र सेवा करिया, धन पवित्र दान दिया, मन पवित्र भजन किया। इसलिए भजन करो, कुछ भी नहीं हो सके तो भजन करो जो सब बात बढ़िया हो जाए। जैसे पितामह बाणां रे माथे सूता था, बाणां माथे सूता जण वो माथो थोड़ो नीचो हो, माथा रे अठे बाण नी लागोड़ो। अने दुर्योधन बीजा ने कोई पत्थर लावणे लागा ने कोई तकियो लावणे लागा, जण पितामह कियो के अब अठे तकियो लगावणो कठे हांदो लागे, इण वास्ते अर्जुन ने कहो। अर्जुन ने वो बाण चलायो और महाराज रो, पितामह रो शीश ऊंचो हो गयो। जणा अब हामने भगवान कृष्ण भी है और पांचों पांडव भी है, द्रौपदी भी, और भी कई लोग बात करने रो एकदम शांति में वो शीश ऊंचो हो गयो। तो अब वे पितामह भीष्म भगवान कृष्ण रो पीतंबर लहरा रियो है, और जिणी तरह से कोई धर्मात्मा पतिव्रता आपरा पति ने देखे ज्यूं भगवान कृष्ण ने वे देख रिया है और आपरी सुरती ने कह रिया है कि हे जो भगवान है, एणी आत्मा है, वो अपनी आत्मा है, और हे सुरती तेरा जो परमात्मा है। इसी तरह से वो अपने मन में सोच रिया है। इतने में धर्मराज जी आया, पगां धकी ने बैठ ने पांडवां रा बड़ा भाई रोवणे लाग्या। अर्जुन रे आंखियों में आंसू आई गया और सोचा कि हमारे वंश रे मांयने पितामह जैसा पुरुष और बाणों की सेज रे माथे सूता है, किता दोरा वेला, कितो एने दर्द वेला। लेकिन वे उण दर्द ने नहीं समझ रिया, वे आत्मा रे मायने सोच रिया है, मेरे तो बाण नहीं लगा है, शरीर के लगा है। इण वास्ते बात कर रिया है आराम सूं, और सब रे मायने यूं सब में देख रिया है, तेरी लीला है, तू ही है सब में। पछे वे ज्ञान री बातां केवण लाग्या, उण टाइम रे मायने द्रौपदी थोड़ा हंसिया। हंसिया जणा पितामह भीष्म कियो कि बेटी, तू इतनी समझनी है, तेरे जो हंसने का कारण कुछ है, बताओ मेरे को। कहा पितामह, ये तो ऐसे आ गया, कोई बात नहीं। नहीं बेटा, कोई इनमें संकोच मत करो, तुम्हारी मन री बात है वो मेरे को कह दो। तो मने अचंभो यूं आयो कि आप बाणां माथे सूता हो और एड़ी एड़ी ज्ञान री बातां कह रिया हो, एड़ी मर्यादा री बातां कह रिया हो और आप एड़ा महापुरुष हो, लेकिन वो ज्ञान आपने बाद में वो अबे ज प्रगट वियो कि वो बाणां माथे सूता जणा जिण टाइम में म्हारी साड़ी पकड़ी जणा आप बठे ही हा नी, दुशासन साड़ी खांच रिया था म्हारी, तो आपने आंख्यां बंद कर दी, नीचा देखने लाग्या और बोलिया कोनी। तो वे पितामह बोलिया, पितामह भीष्म, बेटी, उण टाइम में मैं दुर्योधन रो अन्न खायोड़ो हो, और वा समय जो एड़ी आई, उण टाइम रे मायने बठे द्रोण गुरु, आचार्य गुरु, बड़े बड़े लोग बैठे थे, कोई बोल नहीं सके, और भगवान तुम्हारी रक्षा करी थी बेटी। वा समय मैं अन्न ऐसा खाया हुआ था। इसलिए अन्न जो अपनी कमाई रो, शुद्ध कमाई रो, और अन्न भी पवित्र और भावना से भोजन किया हुआ अन्न रो भी, अन्न और जल रो भी घणो फर्क पड़्या करे। रोटी मोटी संसार रे मायने, रोटी माता, रोटी पिता, रोटी काटे सकल बिता, दास गरीब के दरवेशा, रोटी बांटो सदा हमेशा। तो आपणा बडेरा वा मेहनत करने रोटी, किसानों री पैसा री, पसीना री रोटी वेती और पसीना हूँ कमायोड़ो इस तरह से साधु संत खाते, अपने परिवार को खाते। तो मिनखां री अकल और बुद्धि एक निराली रहती। वे लोगां रा भायां में इतो वो संप रहतो और माताएं, बहनाएं, देराणियां, जेठाणियां भेली रहती तो एक दूसरी एड़ी आपस रे मायने और इस तरह से आना ऊंच विचार था। साधन कम था बहुत, न तो गाड़ियां थी और न कोई ज्यादा मकान था, रहणों रे वास्ते सब कच्चा मकान था और कठीने कोई वास्तु नहीं थो और कोई कईं इस प्रकार से कठीने मुंडो हो रसोई रो न कठीने झूंपड़ा रो और पड़वा रो हो, तो वे यार मारे मन में ही कोनी आवती कि मतलब वो मकान ठीक नहीं बण्योड़ो है, अठीने वो पाणी आलो ठीक नहीं बण्योड़ो। अरे नर ठीक है तो घर ठीक है, और भावना हकरी है तो हैंग ठीक है, नहीं जाणे भले ही केड़ा ही ठीक वे, नर ठीक नहीं वे तो वे घर डूब जाया करे, है ना? माता पिता री माने नहीं, गुरुजनों री माने नहीं, और इस तरह से हौल कमावे नहीं, वो यूं कोनी जाणे वो फायदो कोनी वे, नो फायदो कमायो चोखो और फायदो भी हो, भावना चोखी भी फायदो भी हो। इसी तरह से ये बड़ा मन रा भाव है। तो इस प्रकार से द्रौपदी ने कहा, तो इस तरह संत महात्मा ने बताया कि संसार रे मायने आपां ने जो परमात्मा रे नजदीक पहुंचणो है, तो जल्दी कल्याण करणो है, तो समर्पण भाव और समभाव, कि मेरा तन, मन, धन सब कुछ परमात्मा का है, गुरु महाराज का है, और सबां रे मायने आपरी सत्ता है। इण वास्ते ऐसा शुद्ध भाव सूं नर नारी तो जल्दी बेणी आत्मा रो कल्याण हो जावे। और जिन्हां री चम दृष्टि है, जिन्हां रा दुर्भाव है, जिन्हां रा राग द्वेष है, वे आत्मा प्रेत बणेगी और कई जूणियां में जाएगी और इस तरह से हजार हजार लाख लाख वर्ष ही वांरी उम्र वेगी, आत्मा भटकेगी, आत्मा का भला नहीं होगा। मनुष्य जन्म में ऐसा भाव बणाओ। और मिनखां रे मायने भी संतां ने मोटा देखो, राम जी को रूप देखो, और मिनखां में भी विशेषता रूप रे मायने जैसा मिनखां रो आदर है, भाव है, और आप रे मायने परमात्मा तो सबां रे मायने राम जी बैठा है, घट घट वासी, घट घट गोपी, घट घट कान, है ना, सब रे घट, है ना, सीताराम सब में बैठा है। सब घट मेरा साहिबा, खाली घट नहीं कोई। बलिहारी वां घट ने जिन घट प्रगट होय। बलिहारी तो उन्हीं घट ने है। हाँ, एक और सुणा दे रहा हूँ। ले अमली हरि नाम री रे बायड़े माने आवे। ने अमली हरि नाम री ओ बायड़े माने आवे। और अमल का क्या करूं रे, और अमल का क्या करूं, वो चढ़ने उतर जावे, चढ़ने उतर जा। पणहारी पाणी भरे रे, सिर पर भार उठावे। पणहारी पाणी भरे रे, सिर पर भार उठावे। हंस हंसी बोले। ताली देवे, गागर फूट नी जावे, गागर फूट नी जा। मैं अमली हरि नाम री रे, बायड़े माने आवे। और अमल का क्या करूं रे, और अमल का क्या करूं, वो चढ़ने उतर जावे, चढ़ने उतर जा। पपयो पीव करे रे, हरीश हेत लगावे। पपयो पीवे पीवे करे वो, हर्ष हेत लगावे। जब बरसे तब पीवसी रे, जब बरसे तब पीवसी वो, पड़ियो नीर नी बावे, पड़ियो नीर नी। मैं अमली हरि नाम री रे, बायड़ माने आवे, बायड़ माने आ। और अमल का क्या करूं रे, और अमल का क्या करूं, वो चढ़ने उतर जावे, चढ़ने उतर जावे। बरत चढ़ी वा नटनी नाचे, नटवो ढोल बजावे। बरत चढ़ी बा नटनी नाचे, नटवो ढोल बजावे। जिनकी सुरत लगी निज डोर में, ज्यारी सुरती लगी निज डोर में, ईश्वर पार लगावे, ईश्वर पार लगा। मैं अमली हरि नाम री, बायड़ माने आवे। और अमल का क्या करूं रे, और अमल का क्या करूं, चढ़ने उतर जावे, चढ़ने उतर जा। अनड़ भवे आकाश में रे, अनड़ भवे आकाश में वो, धरती ना पाँव मेले, धरती पाँव नी मेले। ज्यारी इच्छा पूरे रे सांवरियो, जिनकी इच्छा पूरे सांवरो, ईश्वर चून चुगावे, ईश्वर। मैं अमली हर नाम री रे, बायड़ माने आवे, बायड़। और अमल का क्या करूं रे, और अमल का क्या करूं, वो चढ़ने उतर जावे, चढ़ने उतर जावे। मदछकिया मन मस्त भया रे, वाने कछु नी भावे। मद छकिया मन मस्त भया रे, वाने कछु नी भावे। अटले अमल हरि नाम है रे, अटले अमल हरि नाम है रे, जस मीरा बाई गावे, जस मीरा बाई गावे। मैं अमली हरि नाम री रे, बायड़ माने आवे। और अमल का क्या करूं रे, और अमल रो क्या करूं रे, चढ़ने उतर जावे, चढ़ने उतर जावे। सतगुरुदेव की। सर्वे संत महात्मा।